धम। कोन डरवाइस हे मोला? ए दे, इही हरे, फोकट फोकट डरवाइस हे। बैसाखू भाई, ओला जल्दी धरा, मोर बैग में अउ फटाका हे। बैसाखू भाई, धर दिस कस लागथे, भाग भाग। अरे नी धरे हे यार, फोकट फोकट डरात हस, बने धरा ना। अभी धरिस हे। बैसाखू, भाग भाग। अभी धरे हे, अब फूटही देखबे, सब झन अपन कान ला बंद कराओ। अबे कान ला बंद करही त का मतलब? फटाका फूटही तेला नी सुनही त? आओ, कतना जोर से फूटही तेला सुने बर तो फोड़त हन। अब फूटही देखबे, एक, दो। हैं, डोकरी दाई, ते कहाँ जात हस ओती वो? हैं, डोकरी दाई, ओती झिन जा, बम हे। हैं, डोकरी दाई, झिन जा, बम हे। डोकरी दाई, बम हे, झिन जा वो। ए त नइ सुनत कस लागथे यार। हव, नी सुनत हे भाई, अउ जोर से चिल्लाओ। डोकरी दाई, बम हे। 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 बम हे। बैसाखू भाई, ये तो नइ सुनत हे यार, भैरी हे कस लागथे। हव, तीर में जाके रोके लगही भाई। डोकरी दाई, ए डोकरी दाई, नी सुनस का वो? ऐं, मोला कुछु केहे बेटा? सब झन चिल्लात हे वो, डोकरी दाई बम हे, डोकरी दाई बम हे कहिके। काबर मजाक उड़ाथो रे बेटा हो? मजाक नी उड़ात हे वो, बतात हे, डोकरी दाई बम हे, डोकरी दाई बम हे, अइसे। अई, त मैं कहाँ बम हों बेटा? पहिली रेहेंव रे, तोर बबा ह बिहाव करे बर देखे गे रिहिस हे तब। वइसने नी कहत हन भैरी, बम देखत हस नहीं? काबर मजाक उड़ाथो रे बेटा हो? अब कहाँ बम दिखत हों गा? अरे, बम नी दिखत हस वो, बम नी देखत हस का? बैसाखू, भाग, फूटही अब बम हा। काय काय गोठियाथो रे बेटा हो? अरे यार, डोकरी दाई, कहाँ जात हस? घर डहर जात हों रे बेटा। अरे, घर जाबे? त तोर घर ओती कहाँ हे वो? तोर घर तो ओती हे। अई, बने करे बेटा, भुला जथों रे। डोकरी दाई, जल्दी जा। बैसाखू भाई, अब फूटही देखबे। मस्त फूटिस ना संगवारी हो, काय समझे हो? ए रियल लाइफ ए, तेकर नाम से अतका टाइम मिल गे डोकरी दाई ल बचाए बर। हव, लेकिन रियल में अतका टाइम नी मिले कोनो ला बचाए बर। त संगवारी हो, बहुत ही सावधानी से फटाका फोड़व, जेमा कखरो नुकसान झन होवय। हव, अउ फटाका हमेशा सुरक्षित स्थान में फोड़व। संगवारी हो, आशा करथन आप सब्बो झन सावधानी पूर्वक देवारी मनाहू। त आवव चलथन राउत नाचा देखे बर। हव, अउ तुमन बचपन में कोन कोन राउत नाचे बर गे हो, कमेंट करके जरूर बताहू। ठाकुर जुहार ला आए हन संगी मोर, पाने सुपारी केरा केरा। रंग महल मा बइठो हो मालिक, राम राम के बेरा। अरे, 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 अरे। अरे! अउ बबलू के लनर फनर संगी, अउ ठीबू के गवाही हो। हो। अउ बैसाखू के जे बात मानही ते धारे धार बोहाही हो। अरे, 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 अरे। हो। ददा मारिस हम रोएन, दाई लोरी गा के चुप कराए हो। हो। अरे आजकल जब लइका रोए, दाई मोबाइल ओला धराए हो। ले ना, अब बिदा करो वो रोहिणी काकी, कतेक नचवाहू? आई, बढ़िया लागत हे बाबू, ले ना एको ठन अउ पारो। मैं ह नी पारों काकी, मैं पीला वाला हूँ। छी दाई, उसने नी कहत हों बाबू। एको ठन दोहा पारो कहत हों। अउ तेह कइसे साली नाम नी देत हस वो, शीतला काकी? ले ना, सिराही तहन नी देबो बाबू। ले बैसाखू, एक ठन पार। ले रे भाई। ले जी ठीबू, ते एक ठन पार। अरे, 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 संगी हो। हो। अरे, तरिया पार में सुसकी सुखोए, कोकड़ा बिन बिन खाए हो। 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 अरे कोकड़ा कुला में हाड़ा अटक गे, पोरोर पोरोर नरियाय हो। त संगवारी हो, मिलथन अगले वीडियो में। दया मया बनाए रखहू। अच्छा हाँ, अउ आज के प्रश्न, आज का प्रश्न यह है, उत्तर क्या है? त अपन उत्तर कमेंट बॉक्स में जरूर दुहू। जम्मो संगवारी मन ला राम राम। दोस्तों, वीडियो अच्छा लगे तो लाइक करें, अपने दोस्तों को भी शेयर करें। अगर आप हमारे चैनल पर नए हैं तो चैनल को सब्सक्राइब करें।